अमित बघेल की भूले, कभी न भूले। गुरु घासीदास लौड़ा गांड मरवाया, पोस्टर लगवाया, तुम क्या किए? मादरचोद। बघेल मादर जोहार संगी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, ये जो वीडियो जो देखत हो आप मन हा, ये वीडियो हरे रायगढ़ के एक सिंधी के, जेकर नाम हे विजय राजपूत, जे हमर छत्तीसगढ़ के पुरखा, हमर जो घासीदास जी हे, जेला हमन हा बहुत मानथन, ओला बहुत ही गंदा गाली देवत हे। और साथे साथ में जोहार छत्तीसगढ़ पार्टी के प्रमुख अमित बघेल जी ला गाली देवत हे, बहुत ही गंदा गाली देवत हे। संगवारी हो, ये हरे हमर छत्तीसगढ़ के सिंधी मन, जे मन ह छत्तीसगढ़िया मन ला दोयम दर्जा के समझथे। संगी हो, ये वीडियो वायरल होए के बाद छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ सतनामी समाज एकर विरोध म प्रदर्शन करिस हे, जेकर बाद ये डर के मारे अभी-अभी एकर माफीनामा के एक वीडियो सामने आए हे। नमस्कार दोस्तों, कल रात को शराब के नशे में मैंने भगवान गुरु घासीदास के लिए गलत टिप्पणी कर दी। वो सबके पूजनीय है, मैं दिल से क्षमा मांगता हूँ उसके लिए। अमित बघेल के खिलाफ मैं बोलना चाहता था और गलती से मेरे मुंह संगवारी हो, एकर माफी मांगे से का छत्तीसगढ़िया समाज, सतनामी समाज, छत्तीसगढ़िया समाज एला माफ कर दिही? अउ आप ला का लगथे, का ये सब चीज होए के बाद, इतना गाली दे के बाद एला माफ करना चाहिए? संगवारी हो, ये बाहर से आए, प्रदेश से एमन कमाए खाए बर आए हे अउ हमर छत्तीसगढ़ में बिजनेस करके अपन व्यापार ला आगे बढ़ा के एमन ह बहुत उचकत हे। एकर मन के सबसे बड़े ताकत हरे कि हमन एकर मन से सामान खरीदथन। जेन दिन हमर छत्तीसगढ़िया समाज मन एकर मन से व्यापार करना, एकर मन से सामान खरीदना बंद कर दिही, एकर मन के जो रुतबा हे, पावर हे, ये सब खत्म हो जाही। एकर मन के पास हे का? एकर मन में व्यापार करथे, अउ हमन छत्तीसगढ़िया मन एकर व्यापार ला आगे बढ़ाथन। जेन दिन हमर छत्तीसगढ़िया समाज मन ह, छत्तीसगढ़ के लोगन मन ह एकर मन के व्यापार ला आगे बढ़ाना बंद कर दिही, सिर्फ छत्तीसगढ़िया आदमी मन कर सामान खरीदना शुरू कर दिही, त ए मन ह ना जहाँ से आए वहीं भाग जाही। संगवारी हो, आप मन से निवेदन हे कि जो छत्तीसगढ़ के, हमर छत्तीसगढ़ महतारी के नहीं हो सकिस, जे हमर छत्तीसगढ़, हमर पुरखा के वो नहीं हो सकिस, ओमन ला बहिष्कार करो। संगवारी हो, अइसन लोगन मन आही अउ जाही। संगवारी हो, हमेशा रही जो है हमर छत्तीसगढ़, हमर छत्तीसगढ़ के एकता। जब हमर छत्तीसगढ़ के लोगन मन एक हो जाही, ए मन ह कहीं के भी नहीं रही। त आओ एक होथन अउ ए मन के बहिष्कार करथन।